जोहार संगवारी हो। The लोक मीडिया के नवांकुर कलाकार में आप जम्मो झन के स्वागत हे। आज हमन एक ऐसे कलाकार के कहानी आप ला बताने वाला हन, जेन दृष्टिबाधित हे, यानी दिव्यांग हे। बड़ खूबसूरती से जेन हे वो अलग-अलग जेन वाद्य यंत्र हे, तेला वादन करथे। लीलेश जेन निषाद जी हवय, ग्राम अछोली ले आथे, जेन महासमुंद जिला में पड़थे। बड़ सुग्घर जेन एकर कला हवय, भाई संजय निषाद के माध्यम ले ये जेन वीडियो पहुंचिस हवय, ओकर बाद एक कहानी जेन हमन यहाँ आयन, आप पूरा जेन कहानी आप जानहू कि कैसे एकर संगीत में रुचि आथे और एक अभाव में जेन व्यक्ति रहिथे, लेकिन वो अभाव ला दूर करके भी जेन हे आज एक मुकाम में हवय। और आवश्यकता है कि हमर जैसे जे सामान्य लोगन मन हवय, ओकर कला ला जेन हम बढ़ावा देवन। The लोक मीडिया के नवांकुर कलाकार में हमर यही प्रयास है। मोर नाम लीलेश निषाद है, ग्राम अछोली, महासमुंद जिला। ऊंचे रथंव मैं ह अछोली में। अब तबला मैं सीखे हंव, ऐसे संगीत तो कहबे तो मैं 5 साल के डब्बा डिब्बी, थारी मारी, कटोरी फटोरी, गिलास मिलास, ड्रम चाउर और धरे टिप्पर, ड्रम व्रम सबको धीरे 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 सब ला बजात बजा के बहुत दिन हो गए। ऐसे 15 साल बीत गए, वैसे डब्बा टिप्पा बजाते बजाते। फिर जैसे 16 साल का हूँ मैं, त हमर घर दादाजी हे, मतलब हमर बबा, वो ह अब्बड़ जिद करे ओला, मोर बर कम से कम एक ठन ढोलक ले, ढोलक ले कहिके बड़ रोए घोंडे बड़। तब ले दे करके एक ठन ढोलक लिस, तो ओकर माध्यम से धीरे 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 ढोलक में आगे बढ़िस। अब ओकर बाद फिर तबला लेंव, तो फिर धीरे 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 तबला से भी प्रयास करेंव। ओकर बाद तबला बजाते बजात, बजाते बजात, धीरे धीरे मोर मन में आगे कि हारमोनियम भी बजाहूँ सीखे। तो हारमोनियम बजाए बर भी आसपास कोई सहयोग मांगेंव, तो वो भी मिलिस थोड़ा बहुत। फिर भी अपने घर में बजाते बजात, बजाते बजात प्रयास करेंव हारमोनियम के साथ साथ कैसियो, ऑर्गन और ये दे भी बांसुरी के प्रयास करत हूँ। और सबसे इंस्ट्रूमेंट मोर तबला हरे। ऐसे ही सब चलथे, सब कार्यक्रम में आथों जात हूँ, रामायण, लोक कला मंच सब में आत जात रहे हूँ अभी। लेकिन जब से कोरोना लगे तब से खाली पीली 24 घंटा बस घर में समय खुसरे बस, कोई काम नहीं चलत हे। गरीबी स्थिति एक तो ऐसे ही है और इसने छोटे फुट बजा बजा के, बजा बजा के 17 साल के हों जब मोर तबला बजा के शुरू करेंव। और 27 साल अभी होथे। अब धीरे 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 आगे अउ बढ़े के कोशिश हे। और ये चाहत हूँ कि लोगन से सहयोग चाहत हूँ, सबसे आशीर्वाद दे, सबसे आशीर्वाद चाहत हूँ कि मोर संगीत आगे बढ़े। और अब सपोर्ट का है, घर से भी सपोर्ट थोड़ा थोड़ा मिलिस हे और संगी साथी भी थोड़ा थोड़ा संगी से सपोर्ट होइस हे। एकर माध्यम से भी थोड़ा थोड़ा आना जाना में, लेने आने में सहयोग करिस, त थोड़ा आगे बढ़ेस हे। और ये वीडियो बनाने में भैया है, संजय भैया है, मुस्की रथे वो मोर कुछ माध्यम से, ओकर माध्यम से मोर दे वीडियो बनिस पहली वाला, ओकर बहुत वो सहयोग करिस मोर ऊपर संजय भैया ह। एकर हिसाब से मैं थोड़ा और वीडियो बनाए बनिस हे, ओकर माध्यम से मोर वीडियो भी आगे बढ़िस हे। अब सपोर्ट घर में फैमिली से है, मम्मी पापा और मैं है बस है, तीनों झन, भाई अलग रहते हैं और बस गरीबी है, कुछ नहीं है, सब मम्मी पापा काम करके आते हैं। तो यही चाहता हूँ कि लोगन से भी थोड़ा कुछ सपोर्ट मिले, कुछ आगे बढ़ाए, कुछ शासन से भी, मतलब आगे भी शासन के, मतलब कोई कलाकारी से कुछ मिले, मोला मंच मिले, आगे कुछ प्रोग्राम मिले, ताकि चले जीवन ऐसे टाइप के। और ये क्या है, आगे और कुछ सीखे के मोला शौक है। संपर्क कर सकते हैं, मोबाइल नंबर है मेरा, प्रॉपर मोबाइल नंबर है, मोबाइल नंबर 8718805526, ये मेरा मोबाइल नंबर है। आप संपर्क करना चाहते हैं, कोई भी कर सकते हैं। अभी फिलहाल कम से कम थोड़ा संगीत में अच्छा से थोड़ा सा आगे बढ़ो, कोई जगह जीवन अपन चलना चाहिए, ऐसे है। जितना सरस्वती माता जितना आगे बढ़ा सके, जितना बुद्धि दे सके, बस वही आशा है सरस्वती माता के, मेरे ऊपर कृपा कर सकता है, जितना बढ़ाए उतना, जो भी बनाएगा वही बनाएगा।